जेकॾहिं असां जाइज़ो वठूं त सिंध जे हर तारीख़ी माॻ ते कुझु अहिड़ा हिसा ज़रूरु मौजूदु हूंदा आहिनि जिन में आम माण्हू जी दाख़िला ते मने थियल हूंदी आहे। पाबंदी जा सबब त मुख़्तलिफ़ ॿुधाया वञनि था, पर छा उहे सबब सचाई जी तस्दीक कनि था? असां कॾहिं हिन ॻाल्हि ते गौर ई नाहे कयो त उन्हनि मुख़्तलिफ़ तारीख़ी माॻनि जी पुर इसरारियत में हिकु जहिड़ाई महसूसु छो थी थिए। ईअं छो आहे जो असांखे तफ़रीह लाइ साइट त मुहैया कई वेंदी आहे, पर उन हिसनि खे ॾिसण खां मना कई वेंदी आहे जंहिंमें राज़नि जी हक़ीक़त बयानु हूंदी आहे। हिन धरती में हज़ारे सालनि जूं टहूं दॿियल आहिनि। छा हिन रेतनि में को राज़ दफ़न आहे या तारीख़ जो को सच लिकल आहे? आउं आहियां अज़ीज़ ज़ौर ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो अज़ीज़ ज़ौर ऑफिशियल फेसबुक पेज, जिते शऊर पंहिंजे ज़माने जी तलाश करे थो ऐं हक़ीक़त तारीख़ जे राज़नि खे बयानु करे थी। थर जे रेगिस्तान में ॻाढ़नि पथरनि ते उकरियल इंसानी शक्लनि खे ॾिसी मुहक़क़ बि हैरान थी वञनि था। ही मर्ग पत्थर हज़ारे साल पुराणा असासा आहिनि जिन जी दाख़िला ते हुकूमत मना करे छॾी आहे। मक़ामी माण्हू चवनि था त राति जो पत्थरनि खां अजीब चिटा नज़र अचनि था, पर हुकूमत चवे थी त तहक़ीक़ मुकमल थियण ताईं को बि दाख़िल नथो थी सघे। सिंध जो अज़ीम क़िलो रनीकोट आहे, पर छा तव्हांखे ख़बर आहे त हिन क़िले जे अंदरि केतिरा ई हिसा अवाम लाइ बंदि आहिनि। मेन जे दर वारा रस्ता, पुराणी सुरंगूं सभु बंदि आहिनि। ॿुधायो वञे थो त सुरंगनि में पुराणा हथियार लिकायल आहिनि। ॿिया चवनि था त उते ऊंदाही में अजीब आवाज़ ॿुधजनि था, पर सच इहो आहे त उते आम माण्हू जी दाख़िला ते पाबंदी लॻियल आहे। अहिड़ी तरह मोइन जो दड़ो सिंध जी तारीख़ ऐं तहज़ीब जी सुञाणप आहे, पर तव्हां रुगो मथियों हिसो ॾिसंदा आहियो। असर राज़ हेठि आहिनि। मोइन जे दड़े में ज़ेरे ज़मीन सुरंगूं, वाटर चैनल्स ऐं बंदि थियल कमरा आहिनि जिन में आम माण्हू दाख़िल नथा थी सघनि, जंहिंजो सबबु हुकूमत इहो ॼाणाईंदी त अंदरि कुझु हिसा भुरी पिया आहिनि ऐं ख़तरो तमामु घणो आहे। पर ॿुधायो वञे थो त उते क़दीम लाइब्रेरी जो हिसो मौजूदु आहे। सिजावल बदीन में शाह हुसैन शाह ऐं शाहनाद जे वक़्त जूं सुरंगूं ॿुधायूं वञनि थियूं। हुकूमत इन्हनि खे कमज़ोर ॼाणाए आम माण्हू जी दाख़िला ते मना करे छॾी आहे। कुझु माण्हू कसम खणी चवनि था त राति जो सुरंगनि मां अजीब आवाज़ ईंदा आहिनि। अजीब ॻाल्हि इहा आहे त हिते तहक़ीक़ जी बि इजाज़त न आहे। अहिड़ी तरह खैरपुर जे कबो सईद खान किले में केतिरा ई पुराणा कमरा बंदि आहिनि। कुझु रिपोर्ट मूजिबि उन्हनि में पुराणा हथियार, खज़ाना ऐं दस्तावेज़ रखियल आहिनि। तहक़ीक़ अञा नामुकमल आहे, इन करे आम माण्हू अंदरि नथा वञी सघनि। दादू ऐं जामशोरे जे जबलनि में केतिरा ई गार मौजूदु आहिनि। कुझु गार त 10,000 साल पुराणा आहिनि, पर आसारे क़दीमा जी लिस्ट में इहे बि नोगो एरिया बणियल आहिनि। ईअं कराची जे पासे हांगोर नदी वटि कुझु पुराणा आसार आहिनि जेके हसास करार ॾिनल आहिनि। उते वञणु सरकारी तौर ते मना थियल आहे। इहे त चंद मिसालूं आहिनि, पर तक़रीबन सिंध जे हर तारीख़ी जॻह ते तव्हांखे अहिड़ा हिसा ज़रूरु ॾिसण लाइ मिलंदा जिन्हनि में दाख़िल थियण ते मना थियल हूंदी आहे। कंहिं ॾाहे सच चयो आहे त जेकॾहिं हक़ीक़त जा नज़ारा करणु चाहियो था त उहे किताब पढ़ो जिन्हनि ते पाबंदी लॻियल आहे, ऐं उहे जॻहूं घुमो जिन्हनि जी दाख़िला ते मना थियल आहे। इहे सिंध जूं उहे जॻहूं आहिनि जेकी सिर्फ़ तारीख़ न आहिनि, बल्कि ॻुझा राज़ ऐं हज़ारे साल पुराणा किस्सा पाण में लिकायो वेठियूं आहिनि। इन्हनि जी हक़ीक़त शायदि असां न ॼाणे सघूं, पर ईंदड़ नसल जा इंसान इहे बंदि दरवाज़ा ज़रूरु खोलींदा ऐं सिंध जी असल तारीख़ दुनिया आॾो रखंदा।